आकाश। हाँ, हमारे आचारी, आचारी तो आचारी छे, पण वो नाम हमारे भुला जावा छे। असो कतरा कुंटलेर बुंदी काढायला निघले तो, आहे तो धान काढ निकळ कोनी। कोनी, मांदळ काढ रे भाऊ। हा। तर हमारे दोई आचारी, हमारे साळ, इंदूर दोई सामुती 21 रुपया देमाव छे, धन्यवाद। हमारे गणेश महाराज इंदूर सामुती सुद्धा 21 रुपया देमाव छे, धन्यवाद। रूप तारो सुंदर श्याम दयाळा, रूप तारो सुंदर श्याम। असे प्रकार जो श्याम सुंदर रूप जो छ भगवंतेरो, वो काणीनाथेरो जो रूप छ, वो रूप हमारे रुक्मिणा माऊलीरे जो हृदयेर माई र। तर असे प्रकारे अब जगेर माई जाग जाग, लोक कच कोई भाटाम कोई मूर्ती रच काई, भाटाम कोई देव छ काई, यम कोई देव छ काई। परंतु असे प्रकारे ये जागेर ऊपर हमारे ये जो सारी जो खेडा जो छ, ये सारी खेडारी भूतरी जको काढेरो काम येरे हातेर माई, अन कसोई भूत रे दा गाऊ, वो भूतेरे जको लट्टा पकड धाणीन ओन जको, आणि खेचन काढेवाळी हमारे रुक्मिणा माऊली। हा, करताणीन हमारे गोवर्धन गोपाल राठोड, इंदूर सामुती सुद्धा 51 रुपया देमाव छे, धन्यवाद। रूप तारो सुंदर श्याम, शेषराव भीमराव राठोड, एंदूर समिती सुद्धा 31 रुपया देवा छ। धन्यवाद। कुणसो निर्धार आसो करू विचार, भवसिंधु दुस्तर तरे सारू पार। ये भवसिंधु दुस्तरे माहिती, ये संसार रूपी सागरे माहिती पर जायेर साधन काई छ? अन असे प्रकारे पर जायेर जो साधन छ, उ साधन लेताणी अन हाव नावेर माई बेसताणी आणि हमारे रुक्मिणा माऊली हाव साधनेर माई बेसताणी अन ओ सागरे माई नाव घालताणी परली काठ चलेगी करताणी न। हमारे कंवर सिंग आडे, ये हमारे समधी भी आणि हमारे साळो आणि ये हमारे माऊलीर बंधू, उंदूर सामुती सुद्धा 51 रुपया देवा छ। धन्यवाद। हमारे आकाश याडीर जावाई, हमारो भी जावाई, आकाश बेबी, ये दोई सामुती 51 रुपया देवा छ। धन्यवाद। रूप तारो सुंदर। सागर, म सागरेर लहरी। तो प्रभु परमात्मा तार न हमार बरोबरी वे सकेनी। करताणी तोन ये जागेर ऊपर हाक माराचा, अन तू हमनेन बुद्धि दे शिवाय तार नामेरो वर्णन सुद्धा हमनेन करतो आयेनी। रूप तारो सुंदर, रूप तारो सुंदर। चायनी रे मान, चायनी अभिमान। बाबा। नाम तारो लेतू देवा, चायनी अनुमान। नाम लेतू फुटो भाटान घाम। कुणसे भाटान? ई गोटा जो भाटा रच। अरे वा। ये भाटान कारागीर वोन थेचन ताणीन आकार लियावच। ओच भाटार मूर्ती बणा नाखे। ऊ मूर्ती आपण सवार प्राण प्रतिष्ठा वेवाळ छ। आणि ऊ जो भाटा जो छ, ओन कारागीर थेचन ओन मुंडो बणा ताणीन थरेन लगा दच, पायरीन लगा दच। परंतु भाटान घाम फुट, भाटान कोई घाम फुटच काई? फुटेनी। परंतु भाटा कुणसो? ई 3.5 हात। ई जो स्थूल देह छ, ई हुबो भाटा। वो भाटा तरी थरेन लाग जाव, पण ई भाटा थरेन लागेनी। येन साधू संत थेचन थेचन परेशान वेगे। थरेन जर लागो तो वतेतीच भीत वळ कर नाकच। वळ कर नाकच, असो गोल भाटा छ ई। आणि जर कधी एकना थरेन लागो काई, तो ओर कल्याण वे जावच करतानी। करतानी हमारे दिनेश प्रल्हाद राठोड, याडीर बेटा, इंदूर सामुती 51 रुपया देमाव छ। धन्यवाद। रूप तारो सुंदर, रूप तारो सुंदर, रूप तारो सुंदर, रूप तारो सुंदर। हाँ, हमारे गीता दिनेश राठोड, याडीर बोडी, एर सामुती सुद्धा 31 रुपया देमाव छ, धन्यवाद। तर बाबा रे, साधू संत तळमळेती केरे छ, असे प्रकारेरो जो रूप सुंदर श्याम छ, ई हृदय माहिर खाडलं। अरे बाबा रे, ईश्वरेर भक्ती बिना जन्म जीने व्यर्थ छ। जसो छळीर गळे मा छळे रच, ओर माई दूध रेनी, वो थोती रच। उसी प्रकारे ए संसारेम जन्म लेताणीन ईश्वरेन जाणेनी, जेरो जन्म व्यर्थ छ। ओरो जन्म थोतो। हाव। हा। जसं मृगजळेरो पाणी देखन तानेल्यार तरस जायनी। हाव। किंवा करंदारो घसा देखन राजहंस तुच्छ मानच। हा। वसो हाई संसार। बरे। ज्ञानी जनेन पोकळ वाटच। हा। आणि अज्ञानी जनेन ये संसारेम दुःख बी जरी हो, बरे, तरी सुख वाटच। बाबा, वर हाते पठाई येतच महाराज। हो। हो। जन्म मरणेर दुःख न भोगताना, हो, न त्रास वाटता, हा, ये संसारेर माई उल्हासेती श्री व द्रव्य चाहे आप्तजनेम सगासेणेम लोकी गणू, वा, मारो नाम मोठो विया असो वाटच। हो। पहिली पत्नी पुत्र छेनी। छेनी। अब दुसरो वाया करू छु। हा। असो बी विचार आवच। अरे वा। परंतु धर्मे करता पैसा खर्च करेनी। हा, हा। असे वेडे जन मोहेम भ्रमण। अरे। मारो घर, गाई, घोडा, कुटुंब मसी मार सकच। अरे वा। तरुणपणेम धन जोड मेलो छूं। हा। वृद्धापणेम, बुढापणेम, स्वस्थपणेती बेसन खायूं करन कच। वा, वा। परंतु बुढापणेम हो। दम्मा, खोकला व कान बहिरे वेजावच। नेत्र अंधत्व वेजावच। हो। हात पग ढिल्ले पड जावच। अरे वा। जन चिंताती व्याकुळ वेजावच। हो। आणि कच की अब काई करू? काई? मारो जीव कासावीस वेरो छ। वा, वा। अब काई करू? हो। द्रव्य कत छ? हा। सराणे कन मेलो? वा, वा। अब काई करू? हो। बाल बच्चा केर भरोसे मेलू? हा। असे घोटाळे पड जावच। अरे वा। परंतु आपण गती काई छ? हो। एरो विचार करेनी। करेनी, करेनी। पछी जीवेर गती काई वेजावच? वा, वा। चोर धन चोरन लेगो, हा, आणि बाई कसे पिसी जतन करो। हा। असो जगेरो घोटाळो वेजाय ऊपर। हा। सारी घर प्रेतेन वेटन रोते बेसच। बाबा। धन जेरो वेतो जको लेन चले गो। छोरी वायार माई गीत गावच। हा। अबले माया ओ वाया गेले, अबले माया ओ वाया गेले। अबले माया ओ वाया गेले, अबले माया ओ वाया गेले। जाती होती वो जाने मेले, जाती होती वो जाने मेले। पालन पोषण मोठ करताणीन दुसरेर हवाल करदाचा। अरे वा। जर उगच आपण माया वाया चलेगी करताणीन बाई गीत गावच। हो। उसी प्रकारे। हा। महाराज आंगेवाळे ठीक तो ठीक, नी तो दी मिना होटल लायर ताकत साहेब। असे प्रकारे छ। हो। करताणीन। हा। कोणाचे हे घर? बाबा। हा देह कोणाचा? हो। आत्माराम त्याचा तोची जाणे. बाबा। मितू हा विचार, हा, विवेकी शोधावा, गोविंद माधवा याच देही. बाबा। जेनी रे घर, जेनी दरबार, जेनी तारो दरबार. जेनी रे घर, जेनी दरबार, काय तू गोविंद. जेनी रे घर, जेनी दरबार, काय तू गोविंद. आहो, छेनी रे घर, छेनी दरबार, काई सुतो बिन घोर. छेनी रे घर, छेनी दरबार, काई सुतो. आहो, छेनी रे घर, छेनी दरबार, काई सुतो. अहो, मितू हाई विचार विवेकी देखो र. गोविंद माधवा ये देहेम बेठो र. आणि ये देहेर माई बेठोच करताणी ओरेज भरोसेर ऊपर हमारी याडी आज पूर्ण संन्यास आश्रम काढन चलेगी. हा. भक्ती घणी छ. हा. घणी भक्ती छ. बाबा. परंतु, हा, संन्यास आश्रम करण के बाबा. अशी कठीण भक्ती छेनी. हा. विश्वामित्र, हा, लोखंडेर चणा खादो करण कच. लोखंडेर चणा. लोखंडेर चणा ये छेनी. हा, हा. आपणे मायरो जो विकार छ, अरे वा. ये एक एक विकारेन दाबेरो करण के तो ई जो लोखंडेर चणा छ. बाबा. आणि असे प्रकारे ऊ एक और, जो संन्यास आश्रम र, एक तलवारेर धार र. अरे वा. असे प्रकारे संन्यास काढताणीन चलेगी, हा, करताणी उंदरो बंधू गोरख हरिदास राठोड आडे, गिरनरा तांडा, आणि हमारे शिष्य इंदूर सामुती सुद्धा भेनेरे आत्मानो 12 महिना वेर बाद वो आत्मा सद्गतीन लागेवाळो छ। हाव। करतानी उ सदेर जागेर उपर जाई चाव। हाव। करतानी 51 रुपया देमाव छ, धन्यवाद। हाव। शांतीलाल जाधव, हा, हमारे गणेश महाराज साडू। गणेश महाराज साडू घणे जोर मारे जरा पिसावडीती। हो, तर, हा। मस्त देनेर माया आहे नी? हाव। तर ओंदूर सामुती सुद्धा 51 रुपया देमाव छ, धन्यवाद। जेनी रे घरात रे। त्रिपुटी वेगळो, हाव। सहस्र दळी सूर्या जसो बेठो निराळो। बाबा। असे प्रकारेरो दसवे द्वारेर माई भगवंत बेसेवाळो। हा। आणि वशी भक्ती करतानी, हा। दसवे द्वारे मास काय चीज छ, हा। हाऊ चीज देखे सारू, हा। ये हमारी माऊली, और नामेर माई, हा। संसार त्याग करतानी, हा। और नामेर माई चलेगी। खरं। करतानी हमारे, हा। प्रल्हाद महाराज, हाव। इंदुरपती, इंदूर सामुती सुद्धा 21 रुपया देमाव छ, धन्यवाद। जेनी रे घर, जेनी रे घर। असे प्रकारे ती साधू संत केदिने, नाशिवंत देह नाशेल हा जाना, का रे उच्चारण राम नाम। अरे नाशिवंत देह एकदम नाश वेतानी चल जायवाळो छ। पण हे मानवा, तार मुंडेम रामेरो नाम का आयेनी रे? ओ भगवंतेरो नाम ल। 84 लाख योनी जो आपणेन फरेर छ, ओर माईती अधिक पार तरी योनी आपणी कमी वे जायवाळी छ। करताणीन नाशिवंत देह नाश जायवाळो रे, रामेरो नाम करालेवाळो। आओ नाशिवंत देह नाश जायवाळो रे, रामेरो। आओ नाशिवंत देह नाश जायवाळो रे, रामेरो नाम। आहो, नाशिवंत देह नाश पायवाळो रो, रामेरो नाम कढा लेवाळो। कढा लेवाळो। बाबा। पचेसी लिहूं, हा। पचेसी लिहूं, पचेसी कढा। पचेसी। साण साण में क्या कहते? हा। अबेच काय होत? दर्शक बूढ़े वे जाणू, हा। जन लेणू, बाई बाई मसतनेर भळी छ, हा। जब वो दमच कोनी मार रही छ। हा। या, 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 या। जागेर केरी आहे। पण अब एक दिकड़ी बोलतानी मार कार्यक्रम म समाप्त करे आलो छूं। आकाश महाराजेर कावत या। जेनी रे। नामेती निराळो। हा। फुकटेरो नाम दिनो जको कोनी कळो। हा। अन जर वोन पिसा लागते तो कोई नाम कोनी लेवाळे रा। हा। असे प्रकारेती। हा। पछ नाम जो वेदेती निराळो छ। हा। आणि ऊ फुकटेरो छ। हा। पछ ऊ फुकटेरो नाम, हा, प्रेमेती लेणु चाहिए। वा, वा। एक तो मनुष्येर देह मळेनी। हा, हा। आणि मळगो तो मन मनुष्येर देह मळोच करन कळेनी। वा रे वा। आणि कळगो धीमे धीमेती, हा, तो सद्गुरु मळणो कठीण छ। कठीण छ। योग याग जपे तप गोविंद पै भेटे। हा। परी संत ना मिळे भाग्याविण। हा। योग याग जपेती गोविंद मळ जावच, हा, भगवंत मळ जावच, हा, परंतु संत मळणो कठीण छ। कठीण छ। करतानी साधू संत, हा, तळमळेती कच। वा, वा। पदरेम पुण्येर साठा रेशिवाय, हा, संत मळेनी। मळेनी। आणि संत न मळो, हो, तो देव कळेनी। कळेनी। करतानी एरे करिता, हा, अनंत जन्मीचे सुकृत पदरी, हा, त्याच्या मुखी हरी पैठा होय। वा, वा। अनंत जन्मेरो सुकृत पदरेम रे बा। हा। ऊ हरी, ऊपर परमात्मा पांडुरंग, वा, वा। ऊ सोबतेम रच रे। हा। सोबतेमच कोनी, हा। मागे पुढे उभा राहे संभाळीत। वा, वा। आलिया आघात निवाराया। योगक्षेम त्याचा जाणे जड भारी, वाट दावी करी धरोनिया। आपण भक्तेर आंगळी पकडतानी कोण वाट बतावच प्रभु परमात्मा, परंतु आपण वाटेन लागेर कोशिश करेन चाय। करतानी आप तम हेट सुटबुट सुटबुट करे लागे। अब मार कार्यक्रममा अतरा बोलतो हो, समाप्त करू छू। सद्गुरुनाथ भगवान।